बना गल। अब हमनी के जाता नहीं सन नीचे आ लोग के आवे का टाइम हो गइल बा। सही समय पर खुदी हाँ तो वो दिनों खानी बेईमानी मत कर लियो लो। आज यहाँ से केहू खुश होके ना जाइए। ना कुछ ना मतलब 2 दिन से बारिश होता न बच्चा, यही सबनी के धंधा मंदा हो गइल बा। बाबा वो बाबा कब हन? बच्चा बाबा आसमान चिरत फरत हन। हाँ कि गाछ पर से हन? लागत है कि सारा जो हमरा के मार की होई है सा। बच्चा ज्यादा मत बोलो सरऊ ना तो गथा जीव केहू छोड़ाहू ना भाई। देख लो कितना 1200 पारा पारी मरियन से बस बेहोश हो जाइब। बाबा के आवे के टाइम हो गइल बा। जैसे हम 1 2 3 बोलम सब लोग आंख मुदली। 1 2 3। बाबा आ गइलन, बाबा से दर्शन कर लो। पैसा धा के गोर लागलो। इस साल हमनी के बुर्बक बनाता मारा सही के मार बाबा चला देख तो बाबा के को बहन हमरा मोबाइल में नेटवर्क नहीं है। गाछी पर चढ़ जो। बच्चा सब्र करलो बब्बा जरूर आई है। चिल्ला फल लगा रे। अरे बापो बच्चा लागता कि बाबा आ गइले। पापा हमरा YouTube पर 1 मिलियन सब्सक्राइबर चाहिए। रे रुक लागता बाबा गिरल बा। अरे नारे भोसड़ी का ये बारे स्टाइल है। अरे बाबू डरती माई लागत हमर गाल फट गइल बा। बाबा लागत रंगा गिरल बा। अरे नारे सरे हम डरती माई से माफी मांगत नहीं। बाबा हमरा YouTube पर 1 मिलियन सब्सक्राइबर चाहिए। बाबा हम इसने एक वीडियो बनावे नी। अरे रोक रे हम चिलो का बड़ा का है बाबा? सारे पहले ही बताओ सरासरी कौन कटला से चलो सर हम लोग तरले से हिसाब करत नहीं ना हमरा लागत कि बाबा रोत ना वो अपना माई से माफी मांगत रहन। ना यार हमरो लागत कि बाबा रोत। भाई बाबा के दे पा जा। ए भाई आजा बाबा के देखो, आजा ना बाबा के देखो भाई, आजा बाबा के देखो। अरे भाई अरे आवाज हां बाबा पीछे रोई लगा है मैं। अरे ई का भइल बा बाबा? भाग बुरी बाबा के बसुरो के बीमारी बा। ज्यादा नहीं निकलत नहीं ना बाबा बाके 2 बंडल खत्म हो गइल बा। चला हां गुरुजी कितना भइल बरे? कौन ची पैसा गुरुजी 1000 भइल बा। क्यों गनी का कर निकला से सारे इतो सुई दवाई में पैसा खुल रहा जाए चला सा। बाबा ए बाबा हमारा तो देखी ना आज लागत बाबा के दे पमाई ना आवे का लाइन सो आज हॉस्पिटल जाता नी सो। हेलो नर्सरी कौन कटलो सरे होई अब तनी के संगे हम ना रहा भाई काम ना रहा तनी ना रहा हट
बाबा। हाँ, आज बाबा फिर आकाश मार्ग से आई है। दक्षिणा धरलो। अरे डिरालू की मत दक्षिणा धरलो। कल के कंपनी में ढेर घाटा गइल बा। बाबा आज आँख मुरली हाँ मुरली सर ना बच्चा, आज आँख खोल के देखो सो। बाबा बरकत होकी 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 होकी। रे साला ऊपर का करता है रे? कूद रे कूद। ना हम ना कूदे, हमरा डर लगत हवे, चल हम ना कूदे। आओ नीचे आओ हाँ तो मारबा नानू, तुम खूब गाड़ी आइबो करे। कल के गिरल बानी तो खून निकलल बा पीछे से, जान जाइयो लो न्यू।